छ। अन भगवानेर नामेती ये विटाळी देहेन शुद्ध करणो छ। हाव। करतानी परमेश्वरी नामेरो चिंतन। वा। भगवानेर वर्णन करणो ही भगवानेर भजन वच। हा। विनोद करणो, हा, ई मनक्यार करमणूक वच। वा, वा, वा। हे नातेती, हा, चहु वेद जाणा, साही शास्त्र महान, अठराही पुराण हरीशी गाती। वा, वा। भगवानेर नामेर वर्णन करते आये चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। वा। करतानी आपण एक मानव जन्म छा, भगवान अर्जुनेन को। को। सर्व जन्मांच्या शेवटी मनुष्य जन्म दिधलासे पाठी. वा। या परी उत्तम सृष्टी म्या नाही रचिलो पार्था. हा। मनक्या सरीको जन्म। हा। बहु पुण्य केलो म्हणून माय तुझी व्याली बापा. वा, वा, वा। ये सृष्टी ऊपर जन्मेन आये। आये। करतानी मानवता धर्म पदार्पण करतानी आपणेन, हाव, मूर्छित वेरे नंतर बी शेवटी शास्त्रे नेमेती तेरवी करणो, हाव, पंगत करणो, भगवानेर भजन करावणो। हा। ही आपणेर संस्कृतीर नियम छ। वा, वा। ही सनातन धर्मेर नियम छ। हा। करतानी आबे लगास हमार धनु भिया। हा। संतोष महाराज वायवाडीकर। वा। आबे लगास हमारे जमाई। हा। गणपत महाराज ये सुद्धा आपणे समोर विचार मांडे। हा। अब हमार काई थोडा मज पामरासी काय थोरपण पायचे वान पायी बरे देवा। देवा। अब तम तरुण छो। हा। तम विद्वान छो। हा। तमार बुद्धी अब चंचल छ। हा। अब हम वेगे जकोण मनक्या छा अब। हा, कम ज्यादा वे जाय तरी बी तम क्षमा करियो। करियो। आणि अशी आ बाळकताणी, हा, लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वा, वा। आपण शांत चित्तेती सांभळ्यो अशी विनंती। हा। तमारे पगे कन मेलन। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी श्री जगदंबा देवी की जय। महान संत सच्चिदानंद घन गुरु रामराव महाराज की जय। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। परमहंस सद्गुरु श्री फुलाजी महाराज की जय। बडे हुसेती पालणो हालाई। आई, बडे हुसेती पालणो हालाई रे गनिया, पामण घरे बलाई रे गनिया, पामण घरे बलाई, बडे हुसेती पालणो बलाई, बडे हुसेती पालणो बलाई रे गनिया, पामण घरे बलाई रे गनिया, पामण घरे बलाई। हुसेती पालणो हालाई। ए हाओ। हुसेती पालणो हालाई रे गनिया, पामण घरे बलाई रे गनिया, पामण घरे बलाई। जलम वेगे ये धरती पा, थोडो भरो कोनी काई किस्मत। आहा। आजा गनियान जलमेन लाई रे गनिया, पामण घरे बलाई रे गनिया, पामण घरे बलाई। घरे हुसेती पालणो हालाई, घरे हुसेती पालणो हालाई रे गनिया, पामण घरे बलाई रे गनिया, पामण घरे बलाई। गाडगे महाराज, तुकाराम महाराज, तुकाराम महाराज, हा, एवढी प्रेमसिंग महाराज, महाराज। रामराव महाराज पहिलाच के डोळस असून आंधळ्याची भक्ती करणे सोडा। हा, हा। अब समाज डोळस। हा म्हणे भिया। नवसाने पुत्र होती का करावा पती। हा। पार्वती किचडे छोरा बणावच, मेले छोरा बणावच, ई लबाड वात छ। हा। ये अंधश्रद्धार ऊपर ध्यान मत रखाडो। हा ब। ई चार वेद, सो शास्त्र, 18 पुराण, चार वेदेरे माईती जेन गणियान मान छ। हा ब। ई गणपती मेलेरो कोनी, सुतरेरो कोनी, हालदेरो कोनी, गाटेरो कोनी। कोनी। 9 मास 9 दन पुरे पार्वती पेटेरे माई। हा ब। गर्भ संपुटीम रे रे बाद। हा, हा। महादेवेरे दशास वीर्येरो पिंड। वा, वा, वा। जना गण ही जन्मेन आयो। आयो। वोर दशा कु वेगी। हा। बडे हुसेती पालणो हलाए रे गणिया, पामण घर बलाए रे गणिया, पामण घर बलाए, बडे हुसेती पालणो हलाए, बडे हुसेती पालणो हलाए रे गणिया, पामण घर बलाए रे गणिया, पामण घर बलाए। गर्भेमा काढी। वा, वा। ए जन्मेन लाई रे पार्वता याडी। आहो। शिव पार्वतीरी जोडी, संसारे माई लागी आनंदेर गोडी। आहा। ये तो आखीती नजर भरा। आए रे गणिया, पामण घर बलाए रे गणिया, पामण घर बलाए, बडे हुसेती पालणो हलाए, बडे हुसेती पालणो हलाए रे गणिया, पामण घर बलाए रे गणिया, पामण घर बलाए। हमारे संतोषजी महाराज कच, हा? ई गणपती लोकमान्य टिळक सत्याग्रह निर्माण करेरे नंतर ये देशेन वा। कती, हा, मीटिंग करेर आदर छेनी, कती 5-10 मनक्या बेसे सारू अधिकार छेनी। औ। इंग्रजेरे काळेरे माई जर्जर वेगे। वेगे। जना लोकमान्य टिळक पुणेरे माई प्रथम गणपती चौरस्ता पर बसारो। वा। वोरे आंग एक बाई गणपती बसारन चलीगी घरेर माई, मालम हुयो काई? हव। जिजा माता शिवाजीन गण नमेन दगडगी। हव। ई घरेम बसारी। बसारी। आणि एक किचडेर गणेन लोकमान्य टिळक चौकेम लायो। वा। आणि गणपतीर निमित्त कच कोण देशेन सत्याग्रह निर्माण करतानी वा, वा, वा। क्विट it इंडियारो आंदोलन फैलायो। हा, हा, हा। स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे। वा। आणि तो मी मिळविणारच। हव। ए निमित्त देशेन आझादी मळान चलेगे। चलेगे। ए विषय आपणेन कळगो। हव नी। पण आता गणपती किचडेरो छेनी। छेनी। गणपती आधी गण नमिला रंगरूप नाही त्याला, पार्वतीचे लावता लग्न तेव्हा नव्हता गण. गण. महादेवाचा लग्न तोही लाविले गणानं. हा, त्याही गणानं. आधी अनादी तो गण, हा। तुका म्हणे सोम ज्यानं. सोम ज्यानं. 9 मिना 9 दन पूर्ण, हाव। माता पार्वतीरे उदरेरे माई, वा, वा, वा। गर्भ संपुटीती छोरा जन्मो। हाव। पार्वतीन अभिमान आयो। आयो, आयो। खरे दनेर माई मन छोरा जन्मेन आयोच। आयोच। 33 कोटी देवतान बलातानी मार छोरारो बारसा करणो। हव। काई? हव। शे लोकुन बलाई। बलाई। आमंत्रित किदी। किदी। खूप लोकुरो मंड भरागो। वा, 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 वा। पार्वती समाधानी छेनी, शे आवगे। आवगे। पण एक शनी आयो कोनी। हा। शनीन बलान लाव। लाव। शनी देव बी मार छोरार बारसान आई चाय। आई चाय। चाय। जना शनीन गणपती बारसा सारू बलान गे। वा, वा, वा। शनी का मत। हा। मा आवणी मायेती। हा। महादेवेरे परिवारेरे माई। वा, वा, वा। नट करन बाळ जन्मेन आयोच। हा, ब। रोवा पिटी वेजाय। हा। मारो शरीर अमंगळ छ। हा। मग ओ गणेर ऊपर दृष्टी देख सकूनी। म आवणी को। हा। पण जेना हट्ट करतानी बलान लाए। लाए। सारी लोक आनंदेर माई छ। हाव। सारी लोक हा। आनंदेरे माई छ। छ। पण जत वा, वा, वा। गणेर बारसार निमित्त से लोक देखेन लागे। लागे। जना शनीन के तो नाराजी छ काई? हा। पार्वती वांद छ। हाव। काशी खंडेरा। हा। अभ्यासेती संतोष महाराज केरो छो। हा। क पार्वती वांद छ। हाव। ई धरती श्राप छ। वा, वा, वा। आता साक्षात गणपती जन्मेन आयोच। आई। गणपतीरी इतिहास जे वेळारे ऊपर। हा। जना शनिदेव गदडी पाडन देखते खमत गणपतीर मुंडी तुटी। तुटी। जना सारी बेटी सभा कच कोण रोईन लागी। लागी। जत शिव प्रभु छ, हा। शिवेन जातानी शरणागत वेगे। वरे वा। तारे शिवाय बचावाळो कोई छेनी। कोई छेनी। असो गण छ। हाव। करतानी गणपतीन प्रार्थना करा, हे प्रभु, वा, वा, वा। आज हमार देशेन तू आजादी देर काम हाव। किदो। हा। हमेन स्वतंत्रता लाय सारू सत्याग्रह निर्माण करायो। कतरी गुणा चाया फेरो सर तम? घंटार माई दिवणा फेर रे छो। मई उचके पियो भिया, पियो, भकमच पियो। या दाड़ी ये टाइम छेनी चाया पियेरा पण। करतानी ओ गणेन प्रार्थना करेर छ। अरे वा। हे प्रभु, हाव। जत तू हमार, हाव। जसो काई ये देशेन सद्बुद्धी दिनो, हा। सद्विचार दिनो। वा। करतानी आज भी ओ नेमेती हम तोन हाक मार रे छा। हा। गणपतीर मुंडी तुटेरे नंतर सभा सारी नाराजीम छ। हा। देखा दुसरा वेळेरे माई, वा। ये गणेन मुंडी जोडतानी कज कोणकू सजीवंत करच। एरे ऊपर आंगेर विषय रेवाळो छ। वा। करतानी भजन को प्रभु। काई? बोलावूं सगुणा भाव। अरे गाजारा काले बा। आजो, आजो, भरावण मावळे आणि गाजारा काले बा। कुळ स्वामिनी कुळ भवानी करतानी आज तोन वर्णन करच। वा। आणि तू आजकालेती छेनी। हा, छेनी। जत करता युग लागो। हा, हा। ओतक ते तू हमार कुळ भवानी छी। हा। कुळ, हा, भवानी छी। छी। एर ऊपर देखो संतोष महाराज कच, संतोष महाराज घणो चरचर करो जनाती। हा। आणि विषय बोलजू। हा, नानक्या सो चेंडू। हा। तोन कत कत धुंडू छा आजू। नानक्या सो चेंडू छू। भारी कतेन कवते। एकच मादेर पार्वती उमा। हा। आणि दुसर बीर, हा, पार्वती। पार्वती। पेल बीर सती दक्ष प्रजापती राजा रे होम कुंडेम बळी। हा, बळी, बळी। आणि दुसर पत्नी उमा। उमा। दुसर पत्नी उमा। उमा। हा। उमा के छोरी। वा, वा, वा। एक हिमाचल देशे राजा पर्वत। पर्वत। आणि वो बीर मेनका। मेनका। वो मेनका छोरी। वा, वा, वा। जना शिव प्रभुरे सोबत वाया करन दिने। हा। जना हम गोर शिव संस्कृतीचा शिवेर पाच गण। हा। आणि स्वर्गेतली पाच अप्सरा। वा रे वा। एरे कंती हमार गोरू संस्कृती कर्ता युगेती लेकर, हा, आज त्रेता युगे लगस हम देव धार्मिकेर माई छा। वा। जता हम देवेर सोबतेर लोक छा। हा। ये इतिहास हमेन पटान देणो पडो। हा नी भिया। निकाणे हम वरवर वेते। हा, हम वरवरच मत सरा। हम वरवरच वेते। हम परली वाते वरलामा। हाव नायक। हा, एकच भवानी, एकच भवानी धोकते हिंडे। वा, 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 वा। भक्ती किदे धनु भिया। हाव। रामाव तेवा। हाव। ओर्यांग धापा भक्त भक्ती किदो पवारे वा। हाव। आपण वरत्यार घरे माऊली कुवाई। हा? कुवाई भिया हो, धनु भिया, आपणे साम काई छे। आपण पवारेर घरे माऊली कुकाई गी? कुकाई गी? एक माऊली हमार सात परतेम छ। हाव। दुसर पूजा हमार आंगणेम छ। हा। तिसर पूजा हमार शीतळा करतानी टांडेर भार छ। भार छ। एक कुळ भवानी सात परतेर माई छ। छ। ई छोरी केर छ, हम कुंवारी छा। हाव। क वायावाळी छा, कतरा विषय गंज छ। हाव। हम शिव संस्कृती सोबत कुकाई छा करन केणो छ। वा। बोलावूं सगुणा। करन जगदंबा भवानी, तू हमार कुळ भवानी छी। जत इंडियार माई हम प्रवेश किदे, जत हम नैसर्गिक पाच तत्व हे कजको आमलेर माई लाय, अन साक्षी जगदंबा देवीन किदे करतानी तू कुळ भवानी छी। कारण आजे लगत तोन भजतो आयो जकोण समाज छ। कारण आज भी तू मूळ स्वामिनी छी, कुळ स्वामिनी छी। कारण जगद्गुरु सेवाभायान तू जन्मेन लाई। लाई। आणि हे बंजारा समाजेर लाज बचाई। वा। करतानी तोन प्रार्थना कराचा। हाव। हमारे संतोष महाराजेरो दुसरो विषय छ। हा। कत? जत, हाव, हमार गोर संस्कृतीरे माईती। वा। जत हम बंजारा हैदराबादेर गॅजेटेरे माईती। हा। जना हमार क जको 1950 रे माई। वा। 258 जीओ पास करतानी जना इंदिरा गांधी। वा। जे वेळारे ऊपर हमार, हा। आंध्रारे माई कच कोण ST रे माई दिनी। दिनी। तेलंगाणारे माई कच कोण SC रे माई दिनी। आज तमारो जरांगे पाटील, हा, जना एक मराठा लाख मराठा ही कच कोण आंदोलन चर्चा कीदो। कीदो। जेरे माईती हम एक बंजारा कोटी बंजारारो अधिकार लावो। वा। 100 बका तो एक लिगा। असे हमार इतिहासेर कधीतरी नोंद काढो नी। हावनी। कधीतरी हमार पकड छ काई देखो नी। हावनी। हम करता युगेती आज कलियुगे लगस केरी तरी संगतेम छा काई। वा, वा, वा। हा, लोक केसारू झटे आणि केरो फायदो। हाव। जेर सारू हमार बंजारा समाजेर संस्कृती खूप गहन छ, खूप कच कोण विचारवंत छ। करतानी सेवा भायार जगदंबा देवीन प्रार्थना करा। दुसरो आंगेरो मुद्दो छ, कुरुक्षेत्रेरे ऊपर जना हमार दोई पक्ष कच कोण लढेन आरे, वो पक्षेरे ऊपर कच कोण विजय पायरे सारू कच कोण सत्य, ज्ञानदेव पुछे निवृत्तीसी चाड, हा, गगनाहुनी वाड नाव आहे। वा, वा, वा। सत्य जेर कन शास्त्र छ आणि एके कन शस्त्र छ। छ। अशे प्रकारेती भगवान कृष्ण अर्जुनेन कच कोण बोध कीदो। पिशा केर छे? हा। हा, सतनामेर ऊपर हमार कनेती प्रेम देवा, हमारी भाऊजी पुंडलिक महाराज कांडलीकर, इंदुरे सामेती 21 रुपया सप्रेम भेट और साथोसाथ हमार प्रेमी जत पुंडलिक महाराज कोलूर तांडा। सांभळो याडी जरा। हा, एर सामती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट, भेटीर बद्दल धन्यवाद। करतानी संत के, के। भगवान, हा। तू सेर माई छी। हाव। सेरे ऊपर तू कच कोणी न। वा। चलायची, हा, बोलायची, हा, पोशायची। हा। करतानी ओ भगवानेन प्रार्थना करन। करन। आंगेर कार्यक्रमेन हा। सुरुवात करेवाळ छा। वा। ए मेरे भाइयो। दसेक माई दे मेल दीच काय हानू? संतोष महाराज। हा, एवढी, एवढी, एवढी बाई। काय नानकी बोलरी छो तो? अतरा भले। कोर्ट आणि पोलीस स्टेशन निर्माण होई। हा, होई। जे सारू आता विद्वानेर लढाई रच। हा, बा। करतानी हाई व्यासपीठ छ। हा, बा। कारण भगवानेर गुणगान आणि वर्णन करेरे सारू। वा। आपण आता आमेले छा। हा। कतरा मोठो जिव्हाळा लागच, कतरा मोठो प्रेम लागच। हा, बरे। मनक्या सरीको जीव दुसरो छेनी र। छेनी, छेनी भिया, काही नानक्या वेला वेला ती आन जमा वेन आता बोलरे छा काही आपण। बरोबर छ। हा, केन पुरेनी भिया। पुरेनी। स्टेजेर उपर केर वात लाज वाटच। हा। म तो कूचू केर गाडी कत छ न कुण कत पडरो जको काही कळरो कोनी बापू। हा। सही बात छ। वोते ती केदनो भिया निकळे आव करन। पण वाटे ती काही दशा होई जको हमार हमनेन मालम दोई। बरोबर छ। एकेन हबाल जान लायच काही को। हा। दस्ती गाडी माझी। हा, गाडी मा दस्ती रेगीच कचाजी। पण आते आतेनच पिसार भो माना खिसेम पडगो पण वर। गणपत भियार। करतानी प्यारे भाइयो। अरे वा। हा, हा। बहुत असे विषय ना। हा। हा, लंबाईवाळ विद्वान लोक ए ठिकाणी आमेले छ। हा, बनी। भजन केरो तो, हा। हमार गोरूर संस्कृती, हा। ई छोरी मार विषय गहन हानो डीप एर माहिती केरो छु। वा। क, हा। जतई उमा छोरी जो छ। सांभळो ए मासी हो। उमा छोरी जो छ, ई हमार गोरूर छोरी छ, गोरूर छोरी। हा। हमार कुळ भवानी अतरा सोपा नातो कोनी दिने। हा, कोनी रे याडी। मूळ भवानी अतरा सोपा नातो कोनी। हा। जत ई उमा छोरी जो करेचा महादेवेर बीर, हा। ई छोरी गोरूर छ, छ। एन सिद्ध करन वताय वाळो छु। वा। जत ई गोरूर छोरी छ, हा। महादेवेर माया रे माई गोरूर संस्कृती जागृत छ। हा। जेरे नंतर हमार छोगो चव्हाण बारगो पवार, हा। सात पाडा भुक्या, 12 पाडा वरत्या, वरत्या। ए माई रेवाळ अजमेर बाणोत, वा, वा, ये वा। सुद्धा ये संस्कृत रे माईती, हा। जन्मेन आवणू, आणू। तोच करता युगे ती हम कलियुगे लगस हमार समाजे टिकाव छ निकालीन सेवा ते। हा। खाली। खालीच। करतानी असे प्रकारे ती आपण ये ठिकाणी, हा, केते केते आता विषय थांबेवाळो छु। हा। दुसरो,